अरे बेटा अमित, सब गोतिया नैया के चला लेनी रे, गाड़ी खुले वाला, फिर बाद में न कहता थी कि हम छूट गेलियो। चारों तरफ से तो चला दिलियो बाबूजी। उ टोला में ओने बलेसर चा, ई टोला में ने जुगल चा, ओने कौची कह उनकर नामा की है महेश चा, और एने अगर बचल खुचल तोरा कुछ लगो तो रे रे भाई मारा जो एक बार तो घूम ला बउआ, बचल खुचल होते जाए आ जीते। आ तोर ध्यान में कने आपको बाबूजी लगो फोन आ रहा। फोन आवे था? अरे पता नहीं चले रे, गड़बड़ा जा है। हेलो। हाँ प्रणाम समधी जी, हम चेनेसर बोलती हो। हाँ समधी जी, हम प्रणाम करती हो। काहे लेट कर ले हो समधी जी, जल्दी आवा ना, यहाँ लौंडा के नाच कर ले हो। लौंडा के नाच का बोल दला समधी साहब, 5 मिनट में तुरंत गाड़ी खोले थी। जी समधी साहब से झूठ काहे बोल देलो जी कि लौंडा के नाच रख ले हो। अरे तू अपन काम कर ना, अपन समधी के हम नहीं जान रही है। अरे तू बात समझी ना, नहीं लौंडा के नाच के समधिया जल्दी नहीं जाती। समधियो हाथी से एकदम का लौंडो असले रहा थी। हो गलो बाजी, पूरा गांव के चला देली, अब कोई नहीं था, तू चल गाड़ी खोल। आई रे तो पूरा तू गांव चला ले, नहीं तो कोई आदमी आयल तू है ना तो कौन पर आती जाओ। बाबूजी गाँव में आदमिया उड़ के आता है, जितना आदमिया रहते उतना नहीं देता है। 3-3 गो बराती निकल गए गाँव से, जय लो तो चल। अरे चले ना भाई, तब का करे नहीं ते से रखा पकार के लहमी। चल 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 हम समधिया का तो लौंडा का व्यवस्था कैले रे बाप। हाले देखी देखने ना भाई मारा सबके सब चिंता, आ इनका लौंडे लौंडी के चिंता रहो। अरे बेटा तू ना समझाऊ बात के, हम लौंडा के पुराना आशिक है बाबू। चल चल चल। आहे सब मिलके गीत गाहू ने है, बरातिया आ गेल थी। मोरिया पहिर दुल्हा लागल हो दुवरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया। ए समझे जी भीतराई ठुकल रहा बहा कि बाहरे बहा समझी मिलन करवा हा। अरे बेटा अमित, ए भैंस महाराज जरा खोल गेटवा रे, चले जाए जो, चल समधी मिलावन करे ला। आजी समधिया तो हो कि समधिया हम सब जा उतर के करो समधी मिलन, रोक ले हो की। ए समधी सा बाहर निकला दुल्हा के गाल उल से काय होता है। दुल्हा के गाल सखी लागो है लाल तनिया के चुमाओ, दुल्हा के गाल सखी लागो है लाल तनिया के चुमाओ। कहाँ गेलै लड़का के पापा गे सखी गारी सुना, कहाँ गेलै लड़का के पापा गे तनी गारी सुना। देखी रे बेटा जनियन कैसे गरिया रहल थी है, तोरा अच्छा लगे तो ना सुन के। अरे तू कुछ दे बेटा दे। हट ने बाजी, एकरा बहिन केरा तो हम ही एक चोट दे दिया। अरे पगला है, जब बड़ा भाई है तो तोर की जरूरत है, तो तो रुके ना बाबूजी, हम मेरा ईट का जवाब पत्थर से दे। भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा, भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा। कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला, कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला। देखो सामने साहब हमारे कितने पर नजर डालते हैं, गलत बात ना है। अच्छा रहे दहु न का करवा हुआ समधी ना थी त हमरे लगा के न का के कहाँ अपना लगा के का के। आज समधी जी चलो ना, जमाला का समय हो गए। हाँ समधी जी चला चला जल्दी चला ने। अरे चलन भाई चले तो है ये कहला है कि लौंडा के नाच रख ली त कखनी देखे हो। देखे वो समधी जी जरा जमालवा होवे ता ने। के पियर मटिया कहाँ के कुदार है, कहाँ के पियर मटिया कहाँ के कुदार है, आहे कहाँ के जनमल दुल्हा लगल कुवार है, आहे कहाँ काम करा समझी साहब, लेट मत करा, चला जल्दी खाना खा ला तो। अरे खानवा तो खाबे करवे समझी साहब, लेकिन कहला है लौंडवा के नाचवा तो हमरा ध्यानवा लगल है, जरा एक आध दू गाना सुनवा दे ने। ए समझी साहब सबके लगल है भूख, चला पहले खाना खा ला ने, ओकर बाद रख लियो दूल्हा में ताड़ी पी लेबे मुंड में, तलौंडा के नाच देखल जीता है। समधी गाली न बुझी हम मजाक करही, समधी गाली न बुझी हम मजाक करही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार। अरे बेटा अमित जरा तू कुछ बोल रहे, खानी खाना उना कम दे तू, गाड़ी ज्यादा दे तू बप्पा। अच्छा बाबूजी तू शांत रहो ने, एक बार फिर इस होगा तबे तो कुछ बोलबे न करते। आप काहे इतना चपड़ चपड़ कर रहे हैं जी, ज्यादा हीरो नहीं बनिए। ए साली जी तू ज्यादा हीरोइन नहीं बना, सुना। साली गाली नहीं बुझिया मजाक करही, साली गाली नहीं बुझिया मजाक करही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार। अरे बेटा अमित जरा उठाओ रे, जरा ज्यादा चपा गलो रे बाप, उठलो न जाए था। आए माए समधिया कितना खा लेल के उठलो न जाए। आगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए, आगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए, आगे माई समधी भड़ुआ के उठलो नहीं जाए गे माई, पतला हो के चाटी चाटी खाई गे माई। अरे बेटा कने गेल तू समझी साहब, जरा बुला के लाओ तोरे, कहलती कि लौंडा के नाच है दूल्हा ताड़ी रख ले घड़ी नजरो न आथी रे। चलो न बाबूजी जैसन तो वैसा नू, राम मिलावल जोड़ी एक अंधा कोढ़ी, वो अब तोरा नजर है तो। हाँ तेरी भला बताओ तो पहले, अब हमारा बिना लौंडा के नाच देख ले बिना नींद नहीं तो रे। अरे बेटा भैंस मारा हो जा की करे थी रे, केने गेलो बाजिया केने गेलो बड़का भाई बुला के लाओ ना रे। आगे की होलो काहे ला हल्ला करे था? अरे भौजाइया के फिन भूता पकड़ लेल रे। अहो बाजी हो, ए बाजी भौजी पर भूता भारे था हो। अरे तो भूत भर आए तो हम का करिए रे, बड़का भाईवा के न बोला ही, ई सब के रोज यही नौटंकी है, खानवा बनावे के डर से रोज ओकरा भूत धर ले है, ऐसे तो कुछ होबे न करता। अरे बेटा निर्बंसा के छोड़े न, जाके बड़का भाईवा के बुला के लाओ ना रे। अगे मैया मैं की हो गली पुतोया गे बप्पा। अच्छा तो नहीं हट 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 हट, तो आज हमरा चिन्हा हा, हम तोहर ससुर हियो बिनेसर। अरे कौन ससुर ससुया रे, ककरो नहीं चिन्हिया हो। देखी तो कितना मन जबर जानी हाथी। आज तू कहले से कहले आऊ जी देखी ले बड़का बउआ। ए तोन सब हट हट हट, घेर के तोनी सब आ भूता भर अइले हियरा। ए बाजी हटो तोनी से साइड होबो, हमरा चिन्हो हां, हम तोर हस्बैंड ना मितबा। अरे तो के ही रे, तो यहाँ का ही की हमार मारबो तो मुहा घुर जताओ। अगे माई गे माई भात रोके ना चिने गे माई कैसन जानी है बप्पा। अगे मैया तो चुप रहिन के तोनी सब तो आप पगला दमही, जब ये एरा पर भूत भरले तो हमरा कैसे चिंता है, वो आदमी है जे हमरा चिंता है। अरे बेटा हमरा कुछ ना समझ में आवत हो गे बप्पा। अरे बेटा रे ऐसे ना होता, रुक हम कर रही अपन समधिया के फोन। हाँ हेलो प्रणाम समधी जी। हाँ प्रणाम प्रणाम समधी जी। और सब की हाल चाल है समधी जी, गेहूं कटलै? अरे की बताइयो, बड़ी गंभीर मामला है को। की होले समधी जी, कुछ विशेष बात का है? रोज तोहर बेटिया पर भूत भरा हो, पूरा हमने घर परिवार सब परेशान हियो। भूत भरा है? यहाँ तो ऐसा कोई बात ना है। हमने झूठ बोले थी जी, तोहनी के तो कभी यकीने न हो बा को। रुका तोहनी सब के हम सामने लेकर के आबहियो। अच्छा ठीक है समधी जी, लेके आओ, भगत बुला के रखिए। अरे बेटा रे लाओ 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 टेम्पो बुलाओ, लेकर के चल एकरा नैहर में लेके चल। अगे बेटी दीदी ससुराल से फोन अइलै, कहे छथिन कि बड़की पर भूत भरा है, हम अभी भगत बोलैले। कुछ रहता तब ने बाबूजी, ई सब झूठो हमर बहिनिया के लांछन लगावोखिन। ए जीजा झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। ए जीजा झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। हमर सभे सच बतिया सभे झूठ करो हो। सच की है? ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए चनेसर भाई बुतारुआ तो ठीक है जी, कैसे कहा तिनकी वो उधार ले है। गोड़वा झारी तो मैया दाहिना गए आ दाहिना हाथवा झार। ए पाहुना कैसे तो आनी बोला हा कि भूत है ले है बाबू, ठीक है तो है मैया। की कहा समझी जी, हमारे गांव के पुराना भगत हथी, कहाँ कुछ बतावे थी। अच्छा हमने सब झूठे बोला लिए। अरे बेटा रे जरा बताही तो रे। हाँ भगत जी सही बोलियो, हमर पूरा घर के तबाह कैले हको। नहीं खाना बनाबो को, नहीं कपड़ा खींचो को, नहीं बर्तन धोबो को, और सबसे लड़ो को, केकरो नहीं छोड़ो हो। ससुर भैंसुर देवर भतार केरो से नहीं बनो को एरा। आय बउआ यहाँ पर तो कुछ नहीं बतावे थे तो हमनी कैसे यकीन करियो। जी माना शांत करके रखो जी, तोहनी सब बहुत कमे करावो हो, कुछ कुछ तुहू कर देवल करहो सासू माँ। दूध मार चुप रहे ना, ना बोलिए तो मुँह खोलवावा। हाँ कहिए कद गिलास पानी दिल को देव भतार के। अजी चुप रहा, मरा से नहीं लड़ा। तो के तोरा से गिलो बोले, तो इन्हें पहले ही नहीं बोले। अरे बउआ लड़ाई झगड़ा नहीं करे जा रे। खाली तुम्हारो हो कबो नहीं दुलारो हो, ठीक है तो बोलो हियो अखिया की फाड़ो हो। एको दिन एको चाट मरलियो जी, झूठ बोलबो। अहे करो हो अपने बहिन के तरफदारी, लागो हो तोरो नहीं हो समझदारी। बेमतलब के हमरा ऊपर टूट पड़ो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। अरे बउआ तो हानि के लड़ाई झगड़ा करे से कोई फायदा ना हो, शांति से जाए जा घरे और बढ़िया से रहे जाए जा। हाँ भगत जी तू सही कहे था, ले जा पहुना बढ़िया से रखिया। रख तो कैसे आदमी जी, ये तो एक नंबर नकलिया हो। हुमा एकरा भूत धर लो, यहाँ कुछ होबे न करो तो कैसे आदमी विश्वास करो, तू ही बतावा। ऐसा बात नहीं समझी जी, हमन कोई खराब घर के नहीं है, हमने तिलक उलक दिलिया है, ऐसे ना कर दिलियो। और बोला हूँ समझी साहेब, ले दे करके तो पूरा बैठा दिला हमरा। हमरा ही जाओ से न नीमन से खाना बनावा हो, न बर्तन मैसा हो, न कपड़ा लत्ता साफ करा हो, न लोग के खाना दे हो, तो कैसे रखो आदमी समझी साहब, तू ही बतावा। छोट छोट बात पे नहीं कर खिंच खिंच हो, शांति बना के रखा जी जहाँ प्लीज हो। आज की बुझिए अहे हमारा तरफ से न है साली गलती, होबो हो जे भी तोरा दीदी के चलती। सही चाहे झूठे नौटंकी ई त खुद करो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो। बार हमार बात मान के तू ले जा, के तू ले जा। अबरे जहाँ कुछ हो तो नाता हो है आकर के भूता भगा दबो। अरे बेटा की कर मेरे भगत जी कहे थे दिन तो ले चल अबरी भर देखल जीते। ठीक है हो, अब जब तोर माना हो तो हम रोकबाओ, ले चल। जोगे दीदी निक सुख से रही। लावा भूजो हो जीजा, लावा भूजो। भूजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भूजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भूजो हो। हाथ चुप रहन जी, तोनी सब अन्नस बरेले हा। काहे गुस्सा रहलो मेहमान? चुपचाप लावा भूजो, साली ही तो मजाक नहीं करबै सर। हट बहन चोरी मजाक करे के बेरा, धुआं से तो अकबक लग रहले हमरा। आजी मेहमान 2 मिनट में तोरा धुआं लगे लगलो, चुपचाप जल्दी से करो। अजी काहे ला गुस्सायल हो मेहमान, जल्दी जल्दी करो ने, बरियतिया जाए ला समय हो गेल है। अजी करिए न रहलिए जी, पहले हमरा की देबा नहीं देबा पहले बता दा, खाली लवे भुंजवावे लगे उताबी लेकिन कुल। आजी जीजा पहले कामा करो ना जी, पहले ही मजदूरी खोजे लगलो। लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, लावा भूजो हो जीजा जी ने करो देरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया। सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो। ए मेहमान, ए मेहमान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन कहा ले से खैले हा। हाँ भूजो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, भैया हमर सेठ है रुपैया आज गिनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली कीनते, लावा बेच के जीजा जी बहिन के चोली कीनते। तोहरे चोली कीन देबो। हमर चोली काहे कीनबा, अपन बहिनी के कीन दी। हां कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, कितना बड़ से हो तोर भैया के देख लेबो हे, लावा बेच के तोहरे बहिन के चोली देबो हे, लावा बेच के तोहरे साली नया चोली देबो हे। ए जल्दी करो न बउआ, बरियाता जाए के बेर हो गेले हो। आजी जीजा शर्म नहीं आ रहल हो? देखो तो पंडित जी भी अकबका रहल हखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीत। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, 100-200 रुपैया खातिर हाला जीजा कोइले है, लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है, लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है। हमरा के साली हल्का में लेल हो बतिया बुझा है, हमरा के साली हल्का में लेल हो बतिया बुझा है, 100-200 के गुटका डारे बड़े हमर खा कही है, 100-200 के गुटका रंजितवे रोज खा कही है। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा। केले के आबो है तिलकवा के चौका बिराजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे। आगे अंजलि आगे की गे की कहो ही, एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकै हा, जे दिलकै ये सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकै ये सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे, देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेटवे है हैं? अच्छा हमरा लगो तू ज्यादा चिन्हो हो, तोरा चिन्हल भी आबो को जी, देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई आज तक पूछला हे जी। ज्यादा मत बोलिए, सुनिए। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखरिया जी। स्टील के लोटा ललो चम्मच गिलास और थरिया जी। स्टील के लोटा ललो चम्मच गिलास और थरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी। उलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। उलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पुलिस डर के शर्ट ललो पैंट ललो तोली सस्ता हुआ जी। पुलिस डर के शर्ट ललो पैंट ललो तोली सस्ता हुआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी। चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। गुड मॉर्निंग सर। हाँ गुड मॉर्निंग बच्चों। हाँ तो कल मैं पढ़ाया था मैथ में, चैप्टर का नाम था रेखा, और मुझे आशा नहीं पूरी उम्मीद है तुम लोग मेरा क्वेश्चन बता दोगे। हाँ सर पूछो ने, हम पूरा कंठास्त कैले ये तो। बाहर झूपना ये न होले बात। हाँ सर पूछो ने, हमनियो बता देबै। वाह आज तो तोहनी सब हमर दिल खुश कर दनी बच्चा। अच्छा ठीक हो, पहला क्वेश्चन बताओ, रेखा किसे कहते हैं? रेखा, अरे जुगला कल नहीं स्कूल बारे, हम तो कल नहीं एलू हल। रेखा के केरा कोई रे? हमरा की पता भाई, हम तो कल खेत पटा रही हल, हम तो कल नहीं एलू हल स्कूल। रेखा, हाँ हमरा याद आ गया सर। रेखा, रेखा मदन लाल के बेटिया के बड़की बेटिया के नाम है रेखा। हे रे हमर पापा के नाम नहीं ले, तोरा से बड़ हकुन की छोट रे, बोले में लाज नहीं लगो हो। हे गे सुलेखा, सही सही बताइया, तोर बड़की बहनी के नाम नहीं हो रेखा? आ की गलत बोला जी। अरे तुम दोनों लड़ना बंद करो, हमको पता है तुम दोनों कितना पढ़ाकू है। आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। ए सर गाना उना का सुनाए, अंतराक्षरी करवा दीजिए ना। अच्छा ठीक है, तो तुम ही शुरू करो। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। मौसी लू रे छोड़ा गाओ। मौसी ए भाई अमिता सिंह वाला गाना गाही ने, मलबो भी जरूरी है। बाहरे झोपना बड़के चीज याद दिलैना। हाल ले सुन मौसी, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। तो हनी दोनों के बिना मर जीवन अधूरी है। मलबो भी जरूरी है, मौगी भी। अरे अरे मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। हाथ से गाओगे, हाथ से। हाथ से, हाथ से ऐसे गईबो न रे कि हार जइहे। आगे हाँ गे गाबै ने बोलबे करे हैं बरजा दे तो। हाय रे होठ लाली करे गोरी। देखिए सर हमारा घाघरा खींच के फाड़ दिया। नहीं सर पहले से फटल है। हाँ गे पहले से फटल है। हम नहीं खेलबम जाइयो मार दल को हमरा। अरे तुम लोग लड़ाई झगड़ा काहे ले कर रहा है? अंतराक्षरी खेलेगा कि मारा पीटी करेगा? ढेर नौटंकी नहीं कर, रस से हुआ रस से गाओ, नहीं तो हार मान। हार काहे मानबोगे? ले सुन रस से। हाँ हाँ सुनावे ने। राजा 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 करे जाने समाजा, उठा लमदानी कोरा बेचाई खूबे माजा, अब हिया में कसी के सैया। हाय दैया मार डाला रे। अरे लूट ले ले 500। सर देखिए लड़का लड़का में गंदा खेल रहा है। अरे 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 तुम लोग क्या कर रहा है? कलाकार को फीलिंग में आना बुरा बात है क्या सर? अरे तुम भागता है वहाँ से कि नहीं? जा रे मास्टर हमरा मूड खराब कर दिया। आओ भाई बा बहिया में कसी के सैया मारेला कचा कच कच कच, बहिया में कसी के सैया मारेला कचा कच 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 कच। अरे गनमा खत्म हो गए बे, चुप रही ने। अरे छोटा तुम कौन ध्यान में डूब गया है? वहाँ से उठ के इधर आता है कि नहीं? लड़की के बीच में जाके बैठ गया है, शर्म आता है इसको। आगे सुलेखबा गाँव ने गे च से हो च से। चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है, चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है, आ निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है, निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है, निंदिया के मातल दुल्हा। सर हंसे अइलै? हंसे अइलो तो हार मी अब काल मरा रहलो तो। अरे पहले गाँव ने। हाथ में मेहदी मांगे से नूराबा, हाथों में मेहदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। अरे पहले पहले जब गईनी गबनमा। अरे बस करो हो गया। नहीं सर हमारा दिल कह रहा है पूरा गाने का। का हो साड़ू भाई ठीक लग रहा ने? आओ भाई बा पहले पहले जब गईनी गबना मोरा सासू से झगड़ा हो गईले, हाथ में मेहदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। जीत गलियो गे। जो ने बोलिए के जीतमा। आगे बेटी अंजलि सगाई के रस्म पूरा होइए गेलई, लड़का लड़की बैठले है, सब कोई एजा परी है ये है, त तनी गान बजान करी ने। आगे चाची अकेले करिए गे, हीरोइन के साथ दे वाला कोई हीरो भी रहे के चाहिए ना। अरे बेटा कौची सुन रही है तो हीरो नहीं रे। हाँ चाचा ऐसे काहे बोलो, पानी पानी कर देबे तो। ए तू हमारे साथ टिकबो जी? पहले फरियबो तो ने जी, बिना फरियले टिकबे कि नहीं टिकबे अंदाजा लगा रहो। आबो। अच्छा तो ठीक है, पहले हमार जवाब दा। हाँ तो पूछो की चाचा? हाँ पूछल न दे, एकदम हिला देना है। दूल्हे का भाई आज है सगाई, दूल्हे का भाई आज है सगाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई। अरे बेटा देना हल्ला पता हल्ला। दुल्हन के बहिनी आज है मंगनी, दुल्हन के बहिनी आज है मंगनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी। आई जी ई कौन गाना भेले जी? अटनी चटनी। समधिनी जी हम सब के समझ में अइता, ई सब बाल बुतरू के है। हट चुप रह समधी जी, तू असलीले बोलो हक। गे दीदी तोर देवराया वारा, गे दीदी तोर देवराया वारा, साली हम बारात लेके, अइबो जहिया साली हम बारात लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके। अच्छा लगल समधिनी जी? हाँ समधी जी अच्छे लगल। हाँ तो इंतजार रहते समधिनी जी, अब मिलबे बरियात में, सुन लो। हाँ समधी जी हमरो इंतजार रहते। अरे बेटा देख, मने मुँह यार करल जी माने जूता उता छोड़ के नहीं जिया, सुननी नहीं तो झूठे के 1500 रुपया देवे पड़तो, चोरा उरा ले तो अपना आराम से एकरा ले ले जी। अजी बाबूजी तेजा पे जूतवा पहने के नहीं नहीं जी, कैसे ले ले जी? अरे नहीं पहने के तो की रहते, दोनों के बांध के घचवा में लटका ले मी, थोड़ा देर रख मी तो की होती, छोट हो जी। अच्छा कहल गोसार अल्लाह, जैसन को हो वैसने कर दे। अगे माई गे माई, जीजा पगला गेलखिन की गे? काहे गे ऐसे काहे बोलो ही? अगर देखी ने गे नहीं सोच रहल, घेचवा में जूतावा टंगले हखिन। अगे हाँ गे बहिन, की हो गेले इनका गे? ए जीजा जी, ए जीजा जी। हाँ साली जी बोलिए ना। दिमाग और पगला गया है? ऐसे काहे बोलते हैं साली जी, क्या किए हम? जूतावा काहे टंगले है मुड़िया में? देखिए हमको सब पता है, आप लोग हमारा जूता चुराने के फिराक में हैं, हम नहीं समझ रहे हैं, तो अपना सामान का रक्षा करेंगे ना साली जी, इसमें पागल वाला की बात है बताइए। अगे माई आएंगे जीजा के तोनी सब पागल समझो वाली है, आई कितने तेज आखिन। आई जीजा ई सब बतिया तोरा कैसे पता है जी? हम बुतरू ही है जी, हमरो एगो उम्र हो गया, शादी भी हम नहीं देख लिया, पता नहीं रहते हमरा, बताओ। कोहबर पतुला मुँह जुठाई करे चललई है, कोहबर पतुला मुँह जुठाई करे चललई है, जूतावा घेचा में टंगले होई जीजा लागे पगले, जूतावा घेचा में टंगले होई जीजा लागे पगले, जूतावा घेचा में टंगले है। भैया के शादी में हमारा सब पता चलल है, भैया के शादी में हमारा सब पता चलल है, साली सब जूतावा चोरावे के फेरा में लगल है, साली सब जूतावा चोरावे के फेरा में लगल है, साली सब जूतावा। आजी तो ई विध ना होबो है जीजा जी। ई कौन विध होबो है जी, चोरावा चोरावी वाला? एते कंजूस काहे बना हो जीजा, साली के तनी मनी आमदनी नहीं होता है, एकरा से आमदनी होबे ना। जूतावा अपन जीजा जी हो रख दो दुआरी पर, जूतावा अपन जीजा जी हो रख दो दुआरी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो। नहीं साली जी हम विश्वास नहीं करबो। तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै है, तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै है, अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै है, अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै है, अपन सामान के रक्षा। पगला नियन कैले रहो जी घेटवा में टांग के। अमित आशिक 200 के जूता पे ताना गुमान हो, अमित आशिक 200 के जूता पे ताना गुमान हो, ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो, ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो। ढेर ढेर नहीं फेंको साली जी, हमरा सब पता है। फेंको नाही ढेर हम बात गेलियो जान हे, फेंको नाही ढेर हम बात गेलियो जान हे। कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग हे, कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग हे। ढेर नहीं बोलो दा जुतवा। एक मुट्ठी खराही से करबो अंजोरवा है, गाड़ी चढ़िया वेली आपन पतोहिया हो, गाड़ी चढ़िया वेली। हे रुक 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 रुक, घरो आबेल नहीं तो कायल दिमाग खराब कैले हैं। अरे घरा में कैसे घुसे ले देबो, जे आमदनी मिललो वो ससुरा में जे निकाल। आगे कहाँ कुछ मिल लो, मैं इतना लेट विदाई कैल को एकदम भूखल यो कायल गोसवा बरा रहना बहनी हमरा घुसेल दे घरा समझना ने। ए ढेर बहाना नहीं चलता। आगे मैया मेरा समझाओ ने गे, देख कैसे कर रहा लो एकदम भूखले हो। अरे बेटा ठीक है तो कहो हो, बहनी के नेग हो बोरे देना दे 200-400। आगे रहते तब न दे देबे 400 के, कहाँ से दे दिए। देख भैया ढेर कंजूस नहीं बन। म्यूजिक बाय टिंकू तूफान। डाले ना देबो भैया दौरा में डेग हो, डाले ना देबो भैया दौरा में डेग हो, देबो ना जबले सिकड़ी सोना के नेग हो, देबो ना जबले सिकड़ी सोना के नेग हो। बोलो ना जी आगे की बोलियो। बन जइतौ पापा जहिया बहिनी तोर भैया गे, बन जइतौ पापा जहिया बहिनी तोर भैया गे, देबौ सिकड़िया सोना के सऊदी लिपैया गे, देबौ सिकड़िया सोना के सऊदी लिपैया गे। हे तब के तब देखल जइतै, तू हमरा के अभी दा। एके बतिया के रट मत लगाओ। ससुरा में मिलल हो तो ढेर गोड़ लगैया हो, ससुरा में मिलल हो तो ढेर गोड़ लगैया हो, पॉकेट से पनसोइया निकालो हमर भैया हो, पॉकेट से पनसोइया निकालो हमर भैया हो, पॉकेट से पनसोइया। ससुरा में मिलल बहिन जेतना गोड़ लगैया गे, ससुरा में मिलल बहिन जेतना गोड़ लगैया गे, सब पैसा गेलौ आबे में पेट्रोल भरैया गे, सब पैसा गेलौ आबे में पेट्रोल भरैया गे। हे झूठ बोल बा, कितना के तू पेट्रोल डला लगे तो सब पैसा पेट्रोल में चल गेले। अरे कितना के भराइयो ना जीतवाओ, 8000 में तो एक बार फॉर्च्यूनर का टंकी फूल होगो 8000 में। चिंटू राजा अमित आशिक जइबो तोरा से रूस हो, चिंटू राजा अमित आशिक जइबो तोरा से रूस हो, अरे भौजी अइते देरी भैया हो गेलो कंजूस हो, भौजी अइते देरी भैया हो गेलो कंजूस हो। आगे दुलारी बहिनिया हमारा ऐसे मत रूस गे, दुलारी बहिनिया हमारा ऐसे मत रूस गे, लाई दे बहु सोना के सिकड़ी हो जा बहिनी खुश गे, लाई दे बहु सोना के सिकड़ी हो जा बहिनी खुश गे। अच्छा ठीक है कल लाके दी हो सिकड़िया, लेकिन अभी तक कुछ दे हो। बहन के तो नहीं मान में ले ले बहन के 300-400 रुपया ये लास्ट में बच्चा हलो ले रख ले ले। रंगल दिरंगा गोरियो फर गे जा झर गे। प्रणाम मंदरूचा। तोर बाप हो तो अनर रे बहन छिन रहा अनरा कोई तो अनरा के अनरा नहीं कह अनरूचा। अरे बहन कोटा तोरा से कम देखो ये हम की रे आए बिना देखले बाल्टी में पानी लावल जा रही रे बहन कोटा अनरा को है। तोर खानदान तो अनरा, तोर माई मौसी सब अनरा होता। अरे तेरी के लगो नलवा चालू हो ले की आ है आज तो मजा आ जीते, कलो नहीं चलावे पड़ते। पहले पानी पीबो, एकदम प्यास लगल हो। पनिया ऊंचा काहे लगो है। लंगली ए लंगली। हाँ जी की कहो। अरे एगो आओ बल्टिया लेके आओ, नलवा चालू होल हो, ई बल्टिया भरे वाला हो। हाँ जी हाँ जी आओ ही आओ ही। आए बाप ये अंधरा की कैले है अजी, की कैल हो जी, की कैल हो जी। अरे की होलो बहन भूख रहना बल्टिया लगाबेल करी तो की कर दलिए, नलवा से पनिया भरना कोई गुनाह है की। अरे अंधरा ई नल है, बुतरुआ मुतो करो हले वहे पीना तू। बुतरुआ मुतो हले अरे बहन तो एक बाल्टा भर गले, बुतरुआ एक बाल्टा भर देते मुत के, हमरा सिखाबो इन तो। अरे निर्बंसा हम अपना अखिया से देखलिए, झूठ बोलो हिए। अरे बहन के तो बुतरुआ उ रबना के खानदान के हलो की एक बाल्टा मुत दलकै, अब कने गेलो रे पकड़ गेला तो बहन कोटरा के। की अनुरुचा मजाक लेन हो तोरा त हम रोज ज्यादा देना हलो। अरे बहन कोटरा पकड़ा इमी ने तो उठा के बाजार देबे रे माई के, बोली तो मुँह पिया दल के हमरा कि न बहन कोटा कैसे जलम ले छटपटा के। सारा गलती तोर हो रे अनहरा, तोरा बोलो यो घरे में चुपे चाप बैठे, लेकिन तू मानो ही हमर बात। अगे लंगड़ी घर में की बैठ पाई गए, भगवान हमरा दूगो गोड़ दलखिन त चलबै ना है आए, हम के रस कम ही कम नहीं ने, आज घरा चढ़े ना देबो, आओ तू आज। समझ के पी गेल हूँ मुत जी, गंगा नहाओ हो गेल हूँ अछूत जी। हाँ गंगा नहीं है नहीं पेटा में मुता नहीं रहो। अरे पानी समझ के पी गेल हूँ मुत जी, गंगा नहाओ हो गेल हूँ अछूत जी। बिना न होइले हम तोहरा घरवा में नहीं घुसे देबो। अगे लंगड़ी तोर बप्पा घर आओगे घुसे नहीं देमी, कने ही कने ही कने। अरे बहन तोरा। अरे बहन कोटा हमरा गाल मार दनी पे मारबो हमरा तो गिर जिमी। अजी हमरा की पता बाबूजी कि तू आज वो बीच में उलंगड़ी कने गेलो पकड़ के लाबो ने। हट हट हटन बाबूजी, आज ही अंधरा के बिना नहेले घुसे ना देबे आज। अगे लंगड़ी सुन पड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। पड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। अगे माँ कने से हमार करम फुट जाई अंधरा घरे आइए। अगे लंगड़ी तो कते बेसी गे। अजनी पल पोतल है घर है पवित्र, जाए ना देबो हम तोहरा भीतर। कर रहलियो आज नहाला। आगे आगे से हट जोगे रहे तो बच के मरबो ऐसन थप्पड़ गिर जाइनी नच के। रतियों के तोहरा सुनला हम साथे न सोते देबो। अगे लंगड़ी तो धमकी करा देंगे हैं, तोरा ऐसन माँ हमरा नहीं मिलता। ए बाबूजी हमरा दोसर बियाह कर देबो ने। अरे बेटा हम मैया नहीं आओ बाबूजी वो ने हथुन। हाँ रे तोरा चार बियाह होता अंदरा एक हो गलो ए बहुत हो। ए बाबूजी आप हमको हल्का में ले रहे हैं, शाहरुख खान से कम है की। पड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। पड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। देखो ये घर में घुसे तो अंदर रोक लमी। अरे अनहरा आओ अगर हिम्मत हो तो देखिए लो यो तोरा। कटतै मोर दिन हो, लागो तोर बुद्धि कोई लेल को छीन हो। हम तोरा रोको यो, भाग जो यहाँ से। आगे लंगड़ी तू ढेर नहीं करेगे नखरा, तोरा से जादे ज्ञान हक हमारा। नहीं तो चिंटू राजो अमित आशिक गहरे छुछे देबो। अगर एको गाड़ी करिए नहीं लंगड़ी, ए मैया मैया गे लाओ तो लाठिया, एकर लंगड़ी के मार के उहो गोला तोड़ दिए, दोनों गोला तोड़ के बैठा दे लंगड़ी। बड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुँह के देबो। बड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुँह के देबो। अरे अनहरा आके नहा ले, तोरे लगे कोई हो। आगे लंगड़ी पनिया भर के लई मी तऊ ने।